हमर छत्तीसगढ़ आदमी के लिए और हमर भारत देश के पूरा आदमी, सभी के लिए आए हौं। तो अभी आषाढ़ के बरसात के मौसम आ गे हे और इन दिनों सांप के ज़्यादा खतरा रहिथे। तो ओकरे बाद म मैं लगाए हौं कि सांप में हमर पूरा देश म हर साल 85,000 आदमी मर जथे। हर साल हमर देश म 85,000 आदमी मर जथे सांप काटे ले। तो एखर प्रति जागरूक होना और लोगन मन ला बताना जरूरी है, क्योंकि जो अधिकतर मौत होथे ना, वो सांप के जहर से नहीं होवय। अधिकतर मौत तो डर के कारण होथे, भय के कारण होथे, क्योंकि ओखर जागरूक नहीं हन हमन। तो ओई चैनल के माध्यम से मैं बताना चाहूँ कि जो मौत होथे, वो केवल सांप के जहर से नहीं होवय। एकर कारण है भय और अज्ञानता, कि सही समय में इलाज नहीं मिल पावय, झाड़ फूंक के चक्कर में कहीं लेट हो जाथे। तो ये वीडियो में आप मन ला मैं बारीक से बताहूँ कि कैसे जहरीला सांप के पहचान और एकर इलाज कैसे करना है। तो वीडियो में बने रहिहा, वीडियो पूरा देखा और चैनल सब्सक्राइब करे बर ना भूलहा, वीडियो शेयर करे बर ना भूलहा। सबसे पहली एक चीज़ बताऊं, हमर भारत देश म जो जहरीला सांप के प्रजाति 450 प्रजाति हे, ओमा के मात्र तीन चार ऐसे प्रजाति हे जो जहरीला हे, सबे झन नहीं। एमा हे किंग कोबरा, किंग कोबरा जेला हमन केवटिन डोमी कहिथन ना, ओला किंग कोबरा कहिथे, ठीक है। और वाइपर, रसेल वाइपर, करेट, ई मन ह बहुत खतरनाक सांप हे। और यहाँ कुछ ऐसे सांप भी होथे जेन काटय नहीं, जैसे ढोड़िया सांप कह देथन हमन ह। तो सांप अगर चाब दिस, तो हम कैसे पता लगाबो कि हमन ला जहरीला सांप काटे हे या साधारण सांप काटे हे? तो एकर पहचान करे जा सकथे निशान देख के। सांप काटे हे ओ जगह ल देखा, अगर दू ठन दांत गड़ गे सांप के, दू दांत के चिन्हा हे, दू दांत के चिन्हा हे, तो वह जहरीला सांप हे। त एमा सावधानी बहुत बारीक से बरतना हे। अउ अगर दू दांत ले ज्यादा दांत हे, तो समझ ओला साधारण सांप काटे हे, जहरीला सांप नहीं काटे हे। तो दोनों स्थिति में अगर साधारण सांप काटे अउ जहरीला सांप काटे, तो पहचान होगे ना कि दू दांत दिखही, दू ठन दांत, त वो साधारण सांप नहीं काटे हे, ओला जहरीला सांप काटे हे। जहरीला सांप काटही तो दू ठन दांत के निशान, एखर से हम पहचान कर सकथन। काबर? आधा तो डर के मारे मरथे ना। मान ले जाए सांप चाब दे हे और चार ठो दांत के चिन्हा दिखत, त घबराए के बात नहीं है, फिर भी इलाज करवाना है, लेकिन घबराए के बात नहीं है। वो जहरीला सांप ना है। अगर दू दांत दिखत हे, तब थोकन सावधानी बरते बर पड़ही, काबर ओला जहरीला सांप ह काट दे हे। अब एखर लिए काय सावधानी बरते ल पड़ही? तो सबसे पहली तुमन ह ओला आसानी से बैठारव, सोवन मत देवा, और जिन जगह ला काटे हे ओकर ऊपर म रस्सी बांध देवा, ठीक है। और अगर रस्सी बांधे के जगह नहीं है, जैसे पेट उट है, वो बांध नहीं सकव, तो सबसे पहली जागरूक है कि ओला पास के कोई हॉस्पिटल में, सामुदायिक स्वास्थ्य केंद्र में ले जावन और बिना ओला सोवन मत देवा। 4 घंटा, कतको जहरीला सांप रहय, 4 घंटा तक मौत नहीं होवय। जी हाँ, 4 घंटा तक मौत नहीं होवय, कतको जहरीला सांप होवय। तो बता, 4 घंटा म हमन मरीज के जान बचा सकथन। तो घबराए के जरूरत नहीं है कि सांप चाब दिस त का होही, 4 घंटा तक मृत्यु नहीं होवय। और 4 घंटा म आसानी से हॉस्पिटल तक पहुंच जाहू, अगर कोई बैगा उगा के चक्कर म ना पड़हा त। अब का करना है, सबसे पहले मरीज ला सोवन नहीं देना है, ओला नींद आही, तो कैसनी भी तरह से ओला हमन सोए से बचावन, काबर एक बार सूत गे ना तो मुश्किल है, तो सोए से बचावन ओला, तुरंत सोए से बचावन, क्योंकि एक बार सूत गे तब मरीज ला सोए से बचावन और दिलासा देवन कि 4 घंटा है तोर करा। ये जागरूक बढ़ाना बहुत जरूरी है ना, आदमी तो जाने नहीं, सांप चाब दिस त मैं मर जाहूँ, अइसे कहि सोच लेथे। नहीं, 4 घंटा हे ओखर करा। सबसे पहले ये दांत के चिन्ह ला देखा, दू ठन हे त डर्राए के बात हे। उहू ह 4 घंटा तक कुछ नहीं होय मरीज ला, तो 4 घंटा बहुत होथे संगवारी। हमन हॉस्पिटल आसानी से ले जा सकथन। हाँ, बांधे के जगह हे तो ऊपर ला बांध देवा, अउ सबसे पहली ओ जगह ला ना साबुन उबुन से धो देवा, ठीक है, तुरंत। अउ ऊपर में रस्सी बांध देवा, तुरंत हॉस्पिटल लेगा। 4 घंटा, ये 4 घंटा ओकर लिए महत्वपूर्ण है। त घबराए के जरूरत नहीं है। और सबसे ज्यादा एक चीज याद रखा, अगर लपेट के सांप हाथ चाबत हे, हाथ पैर ला, तब तो जहर फैलही। और सीधा डंक मारत हे, सीधा अइसे डंक मारत हे तो जहर नहीं फैले, ओहू एकर पहचान है। तो कइसनो रहे, घबराए के बात नहीं है, 4 घंटा है, 4 घंटा तक हम ओला आसानी से बचा सकथन। तो ये बात है, तो ये वीडियो ला पूरा छत्तीसगढ़ के आदमी मन ला बतावा, शेयर करा, काबर बरसात के समय चलत हे। तो आज के चैनल में बस अतना ही, और अइसने जानकारी वीडियो लाहूँ मैं, हाँ, जुड़ा मोर चैनल से, वीडियो शेयर करना ना भूला, चैनल सब्सक्राइब करना ना भूला। धन्यवाद वीडियो देखे बर।